ये बेर 1100 रुपया पेंशन आओ तरल हमनी के तब खा गल तरल अब इलेक्शन आइल बा तो 1100 पेंशन कऽ देले बनी बिजली फ्री कइले बनी अब जैसे वोट बीत जाई तो ये 3 गुना लाद दिले बिजली बिल पर करू का तेलवा 200 रुपए लीटर हो गइल बा। हाँ देख लो एबरा बिजली बिल माफ बिजली बिल तो माफ भइल बा 125 ओइ से 200 लीटर हो गइल बा। अब बिजली बिल फ्री नहीं भाई 125 फिर भइल बाते वोटवा बीते दी तनक बाद देखी जे 6 रुपए यूनिट ले आई ये बेर 3 रुपए यूनिट लात लो बेर 6 रुपए दियाई ली लो उहे लो ली लो वसूली लो। जीती हां वो वसूली लो खाली वोट वाला बा सारा फ्री भइल बा आ सब कुछ बा वोट बीत जाई सब के कही जे हेतना तार भइल। अच्छा पेंशन एकरा पहले रहू ना उतरलो पहले उतरलो तो 400 उतरलो एई बार 1100 बाबा 1100 होता है अब वोट बीत जाई तो वो ना आई बंद हो जाई बंद हो जाई। हाँ। खाली वोट खातिर आवत का हाँ वोट में खाती होता वोट खातिर खाली हाँ वोटे खातिर खाली होता वोट खातिर बिजली बिल पास कर लेता अथी माफ कर लेता वोट खातिर अथी कर लेता जे 1100 पेंशन दिया तो लोग खुश होकर हमारा वोट दे दिया वोट के बाद 3 गुना लाद दिए ले से ले लिए लाड़ से उनके पहुँचे तो खेत बनिहारी करो फिर माने अभी ले का विकास भइल बा कौन सी विकास कुछ ना भइल ना होता है हैं सबके वो अपना खातिर दौड़ता है अपने खातिर मरता है सब कोई अपना पब्लिक खातिर कहाँ मरता है पब्लिक खातिर केहू नहीं के ना आज पता तो चलता कि लोग के बेटी के बियाह होता तो उनमें पैसा दिया था के देता है के देले बा के देले बा बियाह कौन विधायक मुंह में से निकलता है और जो दिया है नहीं के देले देता लोग तो हाँ नहीं खेलू देले कहत तो केहू के बालो। नहीं खेलू देले कहत तो बालो कि पूरा विकास के ले बनी हाँ बहुत विकास कैले बोलू और जनते जानती है जो विकास कितना भइल बा बिहार के बिहार के विकास नहीं के भइल केकरा के चाहत नहीं मुख्यमंत्री के बन सक के केकरा के चाहत जेकर बहुमत बढ़िया होई वही के दियाई रउआ देखे से के बढ़िया लागता हमनी के जेकरा के बहुमत बढ़िया देखे तो वही के देव जा बहुमत लोग के देख नीतीश के तो बदले के बा नीतीश के बदले के हाँ। बाद केकरा के तब तेजस्वी यादव की जनसुराज प्रशांत जेकर बहुमत अधिक होई ओकरे के दियाई अभी रउआ हिसाब से माने बहुमत केकर लागता अभी हम कैसे कह दीजिए बहुमत फलने को होता है नहीं के पता स्पोर्ट पर जाके लोग बदल जाता है हाँ वोट देवे जाला दूसरा के दे देला दूसरा के तो ओकरा के कौन मानल जाई रउआ ये देखो तो नहीं बिहार के विकास कर सकता ई बुझाता ऊ नखे बुझा जे केहू करी केहू आयु तो लूट ही खाती होता है सबे लूटे वाला बा तब का प्रशांत किशोर तो पलायन के बात करते रहे कि ये फैक्ट्री खुले के चाहिए सब कुछ खुले के फैक्ट्री में चाहिए तो बहुत आदमी बेकार पड़ल बड़े कबाड़ बिनत फिरता रहे कहानी के नौकरी लग जात वही जो फैक्ट्री खोले के कहते रहे तो यही जो खोले रहते यही जो केहू के होता 5 लाख रुपया लेते तो नौकरी देता लो उ लोग को कमाई बा फैक्ट्री खोलने से वो लोग के कमाई बा जितना बिहार के कमाई बा तो वो लोग के कमाई बा बिहार के पब्लिक के कोनो कमाई नहीं के पब्लिक के कोनो फायदा नहीं है। कोनो फायदा लोग सारे नहीं। लोग अपन जेब भरता सारा हाँ जो तब का जेब नहीं के भरत अच्छा किसान खातिर कोनो योजना माने ई लोग चलाओ तो किसान के कुछ सोचत लोग कि ना सोचले रहे तो यही के बिहार रही यूरिया 200 कबाड़ लोग भी नहीं अच्छा यूरिया मान ली यूरिया क रुपया मिलता है हैं? यूरिया के रेट 265 रुपया देता लो 400 रुपये में 400 रुपया के पूछता ओकरा के जे काहे दे बेचत रहे 400 रुपये के पूछनी यार बा सरकार इतना बढ़िया भाई के वजह से ही होता सरकार बढ़िया भी है तब न होता